देखो आज बोलांगीर टाउन पुलिस स्टेशन रे गोटे केस काली रजिस्टर होता एनडीपीएस एक्ट और आर्म्स एक्ट भितर ता भितर किसी लोकं इनवॉल्वमेंट थिला परे आमे भी समस्ते जानी थिलो कि बोलांगीर शहर रे कोरेक्स व्यापार होची बोली और ताका डिस्ट्रीब्यूटर अछंती सेटा नहीं कि गोटे स्पेशल स्क्वाड फॉर्म करा हेतिला स्पेशल स्क्वाड टीम मेंबर आम सहित अछंती गोटे मास मेहनत करिला परे एमाने काली जो केस हेतिला ता भितर इमीडिएटली 8 लोकं को ऑन द स्पॉट एप्रिहेंड करा गला ता परे जो तांकु लीडिंग टू तांकर जो डिस्पोजिशन अच्छी ता भितर से माने अन्य लोगों का ना कहले जो ये कप सिरप व्यापार रे इन्वॉल्व अछंती एबे जाए टोटल 37 लोगों को हमें अरेस्ट करिछु जे मानक ऊपर आगरो भी कप सिरप रे केस गुड़ाका अच्छी और समस्ते जानू छंती कि ये लोग कप सिरप व्यापार रे इन्वॉल्व अछंती ए थर हमें जो कप सिरप सप्लाई कर छंती ओनली कुचिया नुहे तो ताको सप्लायर और तांको कंपनी ऊपर भी एक्शन नेइछु पाखापाखि 2 करोड़ रुपीज रो आमे वैल्यू रो बैंक अकाउंट आमे फ्रीज करूछु आज जो कंपनी ताको सप्लाई करू छंती तांको डायरेक्टर ऊपर आमे एक्शन करिबु आगामी दिन रे ता सहित जो कंपनी मैन्युफैक्चर भी करूची ताको तारो भी इन्वेस्टिगेशन रे आमे आनिबो ये इन्वेस्टिगेशन और भी कंटिन्यूअसली चलिबो एबे जाई टोटल सीजर 12,900 बॉटल गोटे पिस्टल 4-5टा 4 व्हीलर गाड़ी एंड अन्य अन्य जिनस मोबाइल एगुड़ाक जिनस जो ऑर्गेनाइज्ड क्राइम रैकेट पर यूज होतिला सेटा को आमे जबत करिछु ये गैंग रे नॉट ओनली बोलांगीर बट कटक बरगढ़ साइड रे लोग भी अरेस्ट होती ता छाड़ी की अन्य किसी लोगों को अरेस्ट होबार बहुत संभावना अच्छी इन्वेस्टिगेशन चली देखु एटा भीतर चेन ऑफ लिंक थाए जो गोटे मैन्युफैक्चरर गोटे सप्लायर गोटे होलसेलर गोटे रिटेलर तापर ट्रांसपोर्टेशन रो रिस्पांसिबिलिटी कहा को दिया जाए तो एटा भीतर एटा नेटवर्क अच्छी एटा नेटवर्क माने जाली वालिया नेटवर्क अच्छी तो ये जाली वालिया नेटवर्क को कम करिबा पाई जो सप्लायर और मैन्युफैक्चरर अछंती तांको ऊपर अटैक करिबा बहुत इंपोर्टेंट थिला से मानका तूफान गड़ी बोली लोक को हमें अरेस्ट करूछु कटक र तार से मेन सप्लायर अच्छी तार गोडाउन रु भी आज हमें 45 कार्टून सीज करिछु सेटा ऑन द वे अच्छी बोधे पहुंची जीवो तार इंटरोगेशन रे हमको जना पड़िला कि जे माल आसुची कोरेक्स रो माल आसुची कोठू आसुची केमती डिस्ट्रीब्यूट होची एटा ओनली स्टार्ट हेची हमर इंटरोगेशन एबे बाकी अछि ता भितरे हमको बहुत गुडाय जिनसे जना पड़िबो देखंतु ये जो आर्म्स जबत हेची एटा वन ऑफ द अक्यूज्ड प्रशांत तांके पाखरे रिकवर हेची देखंतु ये इन्वेस्टिगेशन भितरे बहुत इन्वेस्टिगेशन एबे भी बाकी अछि काली केस रजिस्टर हेची आउ आगामी दिन रे इन्वेस्टिगेशन चलिबो और आउ बहुत लोगन का अरेस्ट बाकी अछि कोलकाता रे गोटे डैफोडिल्स करी की ड्रग्स प्राइवेट लिमिटेड गोटे कंपनी अछि से कंपनी रो लोक मेनली ओडिसा रे ये कोरेक्स सप्लाई करूछंती से कंपनी रा हमें वर्तमान पाखापाखि 2 करोड़ रुपीज फ्रीज करिछु फर्दर इन्वेस्टिगेशन रे तांकर ऑफिसर जो अछंती तांक इन्वॉल्वमेंट
सेटा वेरीफाई करा जिवो और आईन अनुसार तांको ऊपर भी कार्यवाही करा जो माने कप सिरप कारबार रे लिप्त अछंती तांको धरा जिवो इरिस्पेक्टिव ऑफ जेंडर। देखंतु हमर क्लियर कट मेसेज अछि बोलांगीर जिल्ला रे कंप्लीटली कप सिरप ऊपर आमे जीरो टॉलरेंस अपनाउछु। आगामी दिन रे भी आमे कंटिन्यूअसली ये मिशन चलाइबो और आमे पूरा चेष्टा करिबो कि ये कप सिरप रे प्रॉब्लम को सॉल्व करिबो। एटा बहुत गुड़ाए अलग अलग जगह रे आसुतिला तार ड्रॉपिंग पॉइंट अलग थिबो तार स्टोरेज पॉइंट अलग अलग अछि तार डिस्ट्रीब्यूशन लोक अलग अलग अछि अलग अलग जगह रे गोडाउन माने स्टोरेज करूछन। निशाखोर मानक हमर एडमिनिस्ट्रेशन तरफ रिहेबिलिटेशन र बहुत सुविधा अछि। मु समस्त को आह्वान करेबी कि से डी एडिक्शन प्रोग्राम को अपनांतु और ई प्रकार लाइफ थ्रेटनिंग निशा को यूज करिबेने। देखंतु जदि कंसिडरेबल क्वांटिटी रे तांका पाखरे सीजर होबो तो निश्चित कार्यवाही कराबो।